आदाब, सत श्री अकाल। में हां सुरैया बानो ते में अज्ज डोगरा आर्ट म्यूजियम दे बाह्र खड़ोती दी आं ते में अज्ज तुसें सारें गी दसगी कि साढ़ा डोगरा कल्चर कि'यां आह्ला हा ते साढ़ियां जेह्ड़ियां परानियां चीजां हियां और कि'यां आह्लियां हियां, ओह् सारे अस इस वीडियो च। इत्थै अस दिक्खी सकने आं कि साढ़ा डोगरा आर्ट म्यूजियम जम्मू कि'यां आह्ला लभदा। एह् दिक्खो, एह्दी सारी जेह्ड़ी एह् बनाए दा ऐ, किन्ना खूबसूरत बनाए दा ऐ। इक इक इमारत इ'यां लगदी जि'यां कोई मोती जड़े दे होंदे, ते इन्ना सोह्ना अस दिक्खी सकने आं इ'नें सारें गी। एह् दिक्खो, बाह्रा जिन्ना खूबसूरत ऐ, अंदरा जेह्ड़ी साढ़ियां परानियां चीजां न, ओह् ते होर बी जैदा खूबसूरत न। होर बी बथ्हेरियां चीजां न, जि'यां कि कलमदान होई गेआ। उस बेल्लै कलम बी इक कलमदान च रक्खी जंदी ही बड़ी तैह्जीब कन्नै। ते होर बी बथ्हेरियां चीजां न इत्थै परानियां साढ़ियां, साढ़े पुरखें दियां, ओह् अस दिक्खी सकने आं। ते एह् किश हथ्यार न जेह्ड़े साढ़े राजा महाराजा ते अंग्रेजें दे टैम पर अंग्रेज इस्तेमाल करदे हे। ते एह् इक पुतला ऐ, अंग्रेजें दे टाइम पर जेह्ड़े अंग्रेजें दे सपाही होंदे हे, ओह् किस चाल्ली दे कपड़े पांदे हे, किस चाल्ली दी उं'दी बर्दी होंदी ही ते किस चाल्ली दे उ'नें हथ्यार अपने कि'यां पाए दे होंदे हे, ओह् अस इस पुतले च दिक्खी सकने आं। एह् पुतला पूरा ओह् दर्शांदा ऐ। ते जिन्ने बी टूरिस्ट न, जिन्ने बी लोक नमें जम्मू दिक्खन औंदे न, में सारें गी विनती करगी कि इक बारी डोगरा आर्ट म्यूजियम जम्मू च जरूर जान ते साढ़ियां जेह्ड़ियां पुरखें दियां नशानियां न, साढ़े राजा महाराजा दियां नशानियां न, ते ओह् दिक्खन जाइयै ते उ'नें पता लग्गे, भाई, साढ़ा जम्मू इक डोगरें दा शैह्र ऐ, जिसी दिक्खने गी आखदी ऐ लैह्र ऐ। धन्नवाद।